आकाशवाणी। खबरां श्रुति खजूरिया कोला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जोर देइयै आखेआ ऐ जे 21मीं सदी च वैश्विक दक्खन दिएं चिंताएं गी सब्भनें थमां मती तरजीह दित्ती जानी लोड़चदी। भारत ते आस्ट्रेलिया नै सांझे ब्यानै च आखेआ ऐ जे दवै मुल्ख कूटनीति, रक्षा ते विकास दे खेतर च असरदार ढंगै कन्नै कम्म करना जारी रक्खने लेई वचनबद्ध न। राजस्थान ते तेलंगाना च चुनां प्रचार तेज, बक्ख-बक्ख राजनैतिक दल रैलियां ते रोड शो करा'रदे न। जनजातीय क्षेत्र आस्तै शुरू राष्ट्रव्यापी विकसित भारत संकल्प यात्रा पंजाब च इक नमें गेड़ च प्रवेश करी गेई ऐ। ते इजरायल दे मंत्रिमंडल नै हमास कन्नै 4 दिन दे संघर्ष विराम समझौते गी मंजूरी देई दित्ती। हमास 50 बंधकें गी रिहा करोग ते एह् कम्म कल्लै थमां शुरू होआ'रदा ऐ। खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जोर देइयै आखेआ जे 21मीं सदी च वैश्विक दक्खन दिएं चिंताएं गी सब्भनें थमां मती तरजीह दित्ती जानी चाहिदी ऐ। जी20 नेताएं दे वर्चुअल शिखर सम्मेलन दौरान अपने शुरुआती भाषण च श्री मोदी होरें आखेआ जे भारत दी प्रधानता तैह्त जी20 गी पीपल्स 20 गी नमीं पंछान थ्होई ऐ। उनें आखेआ जे भारत लेई एह् बड़े मान्नै आह्ली गल्ल ऐ जे ओह्दी प्रधानता तैह्त अफ्रीकी संघ गी जी20 च थाह्र हासल होई। उनें आखेआ जे वर्चुअल शिखर सम्मेलन, नमीं दिल्ली शिखर सम्मेलन दौरान हासल होए दे नतीजे ते कीते गेदे फैसलें गी अग्गै बधाने च मददगार साबत होग। भारत इस म्हीने दी 30 तरीक तगर जी20 दी अध्यक्षता करा करदा ऐ। भारत ते आस्ट्रेलिया नै क्षेत्रीय ते कुल संसारी बेहतरी ते खुशहाली लेई क्वाड गी मजबूत बनाने दे ध्येइये गी फ्ही पक्का करदे होई हर चाल्ली दे आतंकवाद दी सख्त लफ्जें च निंदेआ कीती ऐ। भारत ते आस्ट्रेलिया बश्कार अत्तरू नमीं दिल्ली च लग्गी दिएं मंत्री सतह दी बैठकें बाद जारी इक सांझे ब्यानै च आखेआ गेआ ऐ जे दवै धड़े कूटनीति, रक्षा ते विकास दे खेतर च असरदार ढंगै सिर कम्म करना जारी रक्खने लेई पूरी चाल्ली दृढ़ संकल्प न। दौनें मुल्खें आतंकवादिएं गी अंतर्राष्ट्रीय गतिविधिएं समेत हर चाल्ली दे आतंकवाद दी सख्त निंदेआ कीती ते एह्दे खिलाफ किट्ठे रलियै कार्रवाई करने पर सैह्मति जाहिर कीती। रक्षा मंत्री राजनाथ सिंह ते विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आस्ट्रेलिया दे अपने समकक्षें कन्नै नमीं दिल्ली च 2+2 वार्ता गी सांझे तौर पर अध्यक्षता कीती। भारत नै औंदी जी20 अध्यक्षता आस्तै आस्ट्रेलिया दे समर्थन दी सराहना कीती। सांझे ब्यानै च दौनें धड़ें कुल संसारी मुद्दें, समुद्री सुरक्षा, सतत विकास लेई 2030 ब'रे दे एजेंडे ते स्वच्छ ऊर्जा दे खेतर च किट्ठे रलियै कम्म करने दी वचनबद्धता जाहिर कीती ऐ। तोआईं इजरायल च गाजा आसेआ हमले खिलाफ इकजुटता प्रकट करदे होई लोकें दी सुरक्षा सनें अंतर्राष्ट्रीय कानूनें दी पालमा पर बी जोर दित्ता गेआ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें मेद जाहिर कीती ऐ जे भारतीय यूरोपीय संघ ते आर्थिक सांझेदारी समझौता वार्ता तौले गै सम्पन्न होग। उनें आखेआ जे भारतीय यूरोपीय संघ बपार ते उद्योगी काउंसल निग्गर भारत नार्डिक बाल्टिक 8 लेई नमें रस्ते खुल्ली सकदे न, महत्वपूर्ण प्रौद्योगिकिएं पर सैह्योग करी सकदे न ते सप्लाई श्रृंखला दे नमें रस्ते गठन गी यकीनी बनाया बी जाई सकदा ऐ। ओह् अज्ज नमीं दिल्ली च दूए सीआईआई इंडिया नार्डिक बाल्टिक बपार सम्मेलन च बोला करदे हे। विदेश मंत्री होरें इस गल्ला पर जोर दित्ता जे भारत दा प्रतिभा पूल, डिजिटलीकरण ते स्टार्टअप इकोसिस्टम, ई-गवर्नेंस, डिजिटल नवाचार, सप्लाई चेन प्रबंधन ते होर दूए औद्योगिक बाल्टिक क्षेत्र दिएं विशेषताएं कन्नै खरी चाल्ली मेल खंदा ऐ। उनें आखेआ जे नार्डिक बाल्टिक 8 देसें कन्नै सांझे तौर पर 2 खरब अमरीकी डालर कोला बी मती दी अर्थव्यवस्था दा प्रतिनिधित्व करा करदे न। भारत च बपार ते रास पूंजी लाने दिएं बेशुमार संभावनाएं आह्ली बक्खरी सारत करदे होई विदेश मंत्री होरें आखेआ जे भारत नै 2030 तगर 450 गीगावाट दी नमीं ते नमीकरणीय ऊर्जा क्षमता कायम करने दा महत्वाकांक्षी लक्ष्य तय कीते दा ऐ ते औंदे ब'रें च भारत दे नमीकरणीय ऊर्जा दे खेतर च 200 अरब अमरीकी डालर रास पूंजी दे आकर्शत होने दी बी मेद ऐ। उनें आखेआ जे खाने पीने आह्लिएं चीजें बस्तें गी डब्बा बंद करने दे खेतर च औंदे द्हाके च 33 अरब अमरीकी डालर आकर्शत करने दी क्षमता ऐ। उत्तराखंड दे उत्तरकाशी जिले दे सिलक्यारा सुरंग च फसे दे 41 मजदूरें गी बाहर सुरक्षित कड्ढने आस्तै कम्म युद्ध स्तर पर जारी ऐ। केंद्र राहत ते बचाव अभियान दी निगरानी करा करदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इक बारी परतियै मुक्खमंत्री पुष्कर सिंह धामी हुंदे कन्नै फोन पर गल्लबात कीती। उनें फसे दे मजदूरें गी दित्ती जा करदी स्हूलतें बारै बी पुच्छेआ। फोन पर होई दी गल्लबात दौरान धामी होरें राहत ते बचाव कम्मै दी जानकारी दित्ती। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। राजस्थान विधानसभा चुनां च प्रचार दे 2 दिन बाकी रेही गेदे न ते सब्बै पार्टिएं दे वरिष्ठ नेता प्रचार अभियान च पूरी ताकत ला करदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें डूंगरपुर जिले दे सांगवाड़ा च चुनां सभा गी संबोधित कीता। राज्य च कांग्रेस दी सरकार पर भ्रष्टाचार ते पेपर लीक जनेह मुद्दें पर निशाना लांदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे पेपर लीक माफिया राज्य दे युवाएं दा भविक्ख बर्बाद करा करदा ऐ। लाल डायरी दा जिक्र करदे उनें आखेआ जे इस लाल डायरी दे सफे च काले सच्च दी गोपनीयता अजें बी छप्पी दी ऐ। उनें आखेआ जे उंदी गारंटी कांग्रेस दे सब्भनें झूठे वायदें पर भारी पौग। श्री मोदी होरें आखेआ जे कांग्रेस द्हाकें थमां अपने शासन च जिनें कम्में बारै सोची बी नेईं सकदी ही, उनेंगी मोदी सरकार नै पिछले 10 ब'रें च हासल कीता। कुसै नै बी एह् कल्पना बी नेईं कीती दी ही जे मुल्ख दे 80 करोड़ लोकें गी मुफ्त राशन थ्होग। श्री मोदी होरें विश्वास जाहिर कीता जे राज्य दे लोक कांग्रेस सरकार दी विदाई यकीनी करी दित्ती ऐ ते भाजपा सरकार पूरे बहुमत कन्नै सत्ता च वापस औग। भारतीय जनता पार्टी दे नेता ते केंद्रीय गृहमंत्री अमित शाह होरें जतारण च जनसभा गी संबोधित करदे होई कांग्रेस पर तुष्टिकरण दी राजनीति दा आरोप लाया। उनें आखेआ जे भाजपा नै म्हेशां मुल्ख दी संस्कृति दा सम्मान कीता ऐ। उत्तर प्रदेश दे मुक्खमंत्री योगी आदित्यनाथ होरें जोधपुर च भाजपा मेदवार आस्तै प्रचार करदे होई राज्य च कानून व्यवस्था दी स्थिति पर सोआल बी पुट्टे। राजस्थान च धौलपुर दे राजाखेड़ा च इक जनसभा गी संबोधित करदे होई वरिष्ठ कांग्रेस नेता राहुल गांधी होरें आखेआ जे पछड़े दे वर्ग दी अगुवाई आस्तै जातिगत गणना बड़ी जरूरी ऐ। उनें आखेआ जे शासन च अधिकारी वर्ग दी महत्वपूर्ण भूमिका हुंदी ऐ। इनें अधिकारी वर्ग च पछड़ा वर्ग दी अगुवाई बनकदी ते लोड़चदी मात्रा च नेईं ऐ। मालपुरा च इक जनसभा गी संबोधित करदे कांग्रेस नेता ते मुक्खमंत्री अशोक गहलोत होरें राज्य सरकार दी कल्पना योजना, केईं सारी कल्याणकारी योजनाएं दा जिक्र करदे होई आखेआ जे कांग्रेस नै राज्य दे विकास च कोई कसर नेईं छोड़ी ऐ। उनें आखेआ जे भारतीय जनता पार्टी कश कोई मुद्दा नेईं ऐ। चुनां आयोग नै राजस्थान विधानसभा चुनां दे मतदान सोआं 3 दिन पैह्ले कांग्रेस गी बड्डा झटका दिंदे होई निर्देश जारी कीता ऐ जे ओह् पार्टी दे उस मिस्ड कॉल विज्ञापन गी बंद करै जिसदे च मुक्खमंत्री अशोक गहलोत हुंदी आवाज च ऑडियो सनेहा प्रसारित कीता जा'रदा ऐ। विज्ञापन च कांग्रेस पार्टी दी सत्त गारंटी गी मतदाताएं तगर पजाया जा'रदा हा। पार्टी दे इस विज्ञापन गी लेइयै भारतीय जनता पार्टी नै आपत्ति जाहिर कीती। ऐसे विज्ञापनें दे प्रचार गी आदर्श आचार संहिता दा उल्लंघन मन्नेआ गेआ, कीजे राज्य स्तरीय विज्ञापन प्रमाणन समिति सोआं इसदी पैह्ले थमां इजाजत नेईं लैती गेदी ही। आयोग नै ऐसे विज्ञापनें पर फौरी तौर पर रोक लाने दे निर्देश जारी कीते ते कन्नै गै इस सरबंधै च कांग्रेस पार्टी थमां स्पष्टीकरण बी मंगेआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ 15 नवंबर गी झारखंड ते खूंटी च शुरू कीती गेदी विकसित भारत संकल्प यात्रा नमें गेड़ च पुज्जी गेई ऐ। पंजाब दे राज्यपाल बनवारी लाल पुरोहित होरें इसी झंडी दस्सियै राजभवन थमां रवाना कीता। विकसित भारत संकल्प यात्रा दा मकसद सरकारी योजनाएं दा लाह् हर इक नागरिक तगर पजाना ऐ। यात्रा दौरान लाभार्थियें कन्नै खास गल्लबात, ग्राम पंचायतें दी उपलब्धियें दा जिक्र, सोआल जवाब प्रतियोगिता ते सेह्त शिविर दा आयोजन कीता जा'रदा ऐ। एह्दे अलावा आयुष्मान भारत, प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना, प्रधानमंत्री आवास योजना ते होर दूइयें योजनाएं बारै लोकें गी जानकारी दित्ती जा करदी ऐ। केंद्र सरकार दियें योजनाएं दा लाह् मुल्ख भरै च योग्य लाभार्थियें तगर पजाने लेई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें 15 नवंबर गी झारखंड थमां विकसित भारत संकल्प यात्रा दी शुरुआत कीती ही। एह्दा मकसद लोकें गी सरकार दियें योजनाएं ते कल्याणकारी हीलें बारै जागरूक करना ऐ। जनजातीय गौरव दिवस दे मौके पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें खास तौर पर त्यार आईईसी गड्डियें गी झंडी दस्सियै रवाना कीता हा। विकसित भारत संकल्प यात्रा दे तैह्त ग्राम पंचायतें च आईईसी गड्डियें दे रुकने आह्ली थाह्रें पर सेह्त कैंपें दा सरिस्ता कीता जा'रदा ऐ। पैह्ले हफ्ते दौरान गै 203 ग्राम पंचायतें च 1232 सेह्त कैंप आयोजित कीते जाई चुके दे न, जिंदे च 1,66,000 शा मते लोकें दी आमद दर्ज कीती गेई ऐ। भारतीय रिजर्व बैंक दे गवर्नर शक्तिकांत दास होरें बैंकें ते गैर बैंकिंग माली कंपनियें बश्कार कनेक्टिविटी बधाने पर जोर दित्ता ऐ। उनें बैंकें गी आखेआ जे ओह् गैर बैंकिंग माली कंपनियें कन्नै अपने सरबंधें च लगातार मूल्यांकन करन। फिक्की ते भारतीय बैंक दे संघ आईबीए आसेआ अज्ज मुंबई च संयुक्त रूप कन्नै आयोजित एफआईबीएसी 2023 सालाना सम्मेलन गी संबोधित करदे होई उनें आखेआ जे गैर बैंकिंग माली कंपनियें गी रपे पैसे दे स्रोतें गी व्यापक बनाने ते बैंकें पर निर्भरता घट्ट करने पर ध्यान केंद्रित करना चाहिदा। बिजली मंत्री आर के सिंह होरें जोर देइयै आखेआ ऐ जे मुल्ख दे आर्थिक विकास आस्तै हर बेल्लै बिजली दी उपलब्धता जरूरी ऐ। उनें आक्खेआ जे छड़े नवीकरणीय ऊर्जा स्रोत सोआं बिजली हासल नेईं कीती जाई सकदी, कीजे परमाणु क्षमता गी तेज गति कन्नै नेईं जोड़ेआ जाई सकदा। उनें आक्खेआ जे देसै दी ऊर्जा जरूरतें गी पूरा करने आस्तै कोयला आधारित थर्मल क्षमता गी जोड़ना लोड़चदा ऐ। बिजली मंत्री होरें थर्मल पावर क्षमता वृद्धि योजनाएं दी समीक्षा आस्तै कल नमीं दिल्ली च बिजली खेतर दे सरबंधी धड़ें कन्नै खास गल्लबात कीती ही। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना दे ओ। इक महत्वपूर्ण घटनाक्रम च इस्रायल दे मंत्रिमंडल नै हमास कन्नै 4 दिन दे संघर्ष विराम समझौते गी मंजूरी देई दित्ती ऐ, जिसदे कन्नै युद्धग्रस्त गाजा च अस्थायी रूप कन्नै हमले रुकी जाङन। इस समझौते तैह्त हमास गाजा पट्टी च बंधक बनाइयै रक्खे गेदे करीबन 240 बंधकें चा 50 गी रिहा कीता जाग। इस्रायल नै आखेआ ऐ जे ओह् 10 बाद्धू बंधकें गी रिहा करने पर संघर्ष विराम दी अवधि इक दिन होर बधाने आस्तै त्यार ऐ। समझौते तैह्त कल किश बंधकें गी रिहा कीते जाने दी संभावना ऐ। इस्रायल नै गाजा च बाद्धू ईंधन ते मानवीय सहायता भेजे जाने पर बी सैह्मति जाहिर कीती ऐ। इसदे थमां पैह्ले उन्नै गाजा च ईंधन ते सहायता समग्री दी आपूर्ति पर रोक लाइयै रक्खी दी ही। इस्रायल दे रक्षा मंत्री होरें दावा कीता ऐ जे इस्रायल दी गाजा च जमीनी कार्रवाई करी हमास गी गल्लबात करने आस्तै मजबूर होना पौग। इस्रायल ते हमास बश्कार 7 अक्तूबर गी हमास दे इस्रायल पर चानचक्क हमले कन्नै लड़ाई शुरू होई गेई ही। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अपने गृह राज्य ओडिशा दे दौरे पर त्रै रोजा दौरे पर अज्ज ब्रह्म कुमारी ईश्वरीय यूनिवर्सिटी संबलपुर आसेआ आयोजित नमें भारत लेई नमीं शिक्षा विशे पर राष्ट्रीय शिक्षा अभियान दी शुरुआत कीती। उनें आखेआ जे इक बेहतर समाज दे निर्माण लेई शिक्षा सब्भनें शा महत्वपूर्ण ऐ। राष्ट्रीय शिक्षा नीति पर ध्यान केंद्रित करदे होई उनें मातृभाशा च सिखलाई देने पर जोर दित्ता। उनें आखेआ जे बच्चें दे बौद्धिक विकास च मददगार साबत होग। राष्ट्रपति होरें अपने संबोधन च आखेआ जे नमीं राष्ट्रीय शिक्षा नीति नमें भारत दे निर्माण च महत्वै आह्ली भूमिका निभाग। टेक्नोलाजी ते संस्कृति दे संरक्षण दे महत्व पर जोर पांदे होई राष्ट्रपति होरें आखेआ जे भारत दा विकास टेक्नोलाजी ते सांस्कृतिक मुल्लें बक्खी झुकाव दे राएं गै मुमकिन ऐ। सुरक्षा बलें श्रीनगर शैह्‌र दे बेमिना इलाके थमां आतंकवादिएं लेई कम्म करने आह्ले दो संदिग्धें गी गिरफ्तार कीता ऐ। उंदे कब्जे थमां हथेआर ते गोला बारूद बरामद कीता गेआ। अधिकारिएं मूजब एह् दवै संदिग्ध कुपवाड़ा जिले दे बसनीक न ते इनेंगी बटमालू इलाके च बेमिना थाह्‌र जांच दौरान उसलै हिरासत च लैता गेआ जिसलै उंदे कोला हथेआर ते गोला बारूद बरामद होआ। इंदे च दो पिस्तौलां, 10 हत्थगोले शामिल न। सुरक्षा बलें पासेआ संदिग्धें थमां पुच्छगिच्छ कीती जा करदी ऐ। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर प्रशासन नै प्रदेश च आतंकवादी गतिविधिएं च मुलव्वस होने दे आरोप च चार होर सरकारी मुलाजमें गी नौकरी थमां बर्खास्त करी दित्ता ऐ। इंदे च इक डाक्टर ते इक पुलसकर्मी बी शामिल ऐ। एसएमएचएस अस्पताल श्रीनगर च असिस्टेंट प्रोफेसर निसार उल हसन, कांस्टेबल अब्दुल मजीद भट्ट, उच्च शिक्षा विभाग च लेबार्टरी बेयरर अब्दुल सलाम राथर ते अध्यापक फारूक अहमद मीर गी भारती संविधान दी दफा 311 तैह्‌त बर्खास्त कीता गेआ ऐ। इंदे पर आरोप ऐ जे ओह् पाकिस्तानी आतंकवादी गुट दी मदद करा करदे हे, आतंकवादिएं गी साज समेआन उपलब्ध करोआ करदे हे, आतंकवादिएं दी विचारधारा गी अग्गें बधा करदे हे ते आतंकवादिएं लेई रपेआ पैसा किट्ठा करा करदे हे। आम प्रशासनिक विभाग, जीएडी नै इस बारै बक्खरे तौर पर इस्सै चाल्ली दे हुक्म च आखेआ ऐ जे लेफ्टिनेंट गवर्नर होरें इस किस्मै दी कार्रवाई पर संदोख बुज्झेआ ऐ। श्रम ते रोजगार विभाग दियां सचिव रेहाना बातुल होरें केंद्र शासित प्रदेश च बेरोजगारी दी दर गी होर घट्ट करियै इसी राष्ट्रीय सतह दी औसत दे बरोबर आह्‌नने लेई बक्ख-बक्ख सरबंधी धड़ें कन्नै तफसीली चर्चा कीती ऐ। सचिव होरें सरबंधी धड़ें पर जोर पाया जे ओह् इक सकारात्मक सोच ते बेहतरीन तालमेल कन्नै अग्गें बधन। उनें आखेआ जे केईं सारे मैह्कमे कम्म रोजगार दे मौके पैदा करने लेई किट्ठे रलियै कम्म करा करदे न। सचिव होरें आखेआ जे मैह्कमे गी लोड़चदा ऐ जे ओह् इक दुए दे बेहतरीन कम्में थमां सिक्खियै आपूं बी उस्सै दिशा च कम्म करन। उनें आखेआ जे प्रशासन दा मकसद युवाएं गी कम्म रोजगार दे मते कोला मते मौके उपलब्ध करोआना ऐ। सचिव होरें ग्रामीण युवाएं लेई रोजगार दे मौके पैदा करने च राष्ट्रीय ग्रामीण आजीविका मिशन ते खादी ते ग्राम उद्योग बोर्ड दे कम्में दी सराहना बी कीती। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जोर देइयै आखेआ जे 21मीं सदी च वैश्विक दक्खन दिएं चिंताएं गी सब्भनें थमां मती तरजीह् दित्ती जानी चाहिदी। भारत ते आस्ट्रेलिया नै सांझे बयानै च आखेआ जे दवै मुल्ख कूटनीति, रक्षा ते विकास दे खेतर च सदा ढंगै कन्नै कम्म करना जारी रक्खने लेई वचने बज्झे दे न। राजस्थान ते तेलंगाना च चुनां प्रचार तेज, बक्ख-बक्ख राजनैतिक दल रैलियां ते रोड शो करा करदे न। जनजातीय क्षेत्र आस्तै शुरू राष्ट्रव्यापी विकसित भारत संकल्प यात्रा पंजाब च इक नमें गेड़ च प्रवेश करी गेई ऐ ते इस्रायल दे मंत्रिमंडल नै हमास कन्नै 4 दिन दे संघर्ष विराम समझौते दी मंजूरी दित्ती। हमास 50 बंधकें गी रिहा करोग ते कम्म कल्लै थमां शुरू होग। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।